देखा जी संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म कतको दाई, दीदी, कका, बबा, सियान मन हे, जे मन सीजी फिल्म इंडस्ट्री म आना चाहत हे, तो बहुत अच्छा सुनहरा मौका हे कई प्रोडक्शन हाउस वाला मन के पास। लेकिन मोर मन म एक सवाल हे, जो हमर के छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन ला जानना चाहिए। जैसे कि संगवारी हो, आप मन नहीं जानत हो, तो मैं आप मन ला बता देता हूँ कि हमर छत्तीसगढ़ म कुल, जब मैं हा गूगल एआई म सर्च करेंव छत्तीसगढ़ी फिल्म प्रोडक्शन कंपनी, तो मोला यहाँ पे 157 सूचीबद्ध प्रोडक्शन हाउस दिखिस, जेमा के कई झन मन फिल्म निर्माण के काम करथे, कई झन मन एल्बम निर्माण के काम करथे, कई झन मन विज्ञापन एजेंसी चलाथे। अब सवाल ये हे कि लगातार निरंतर कौन कौन से प्रोडक्शन हाउस हा अपन स्ट्रगल ला लेके छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म आगे बढ़त हे। लेकिन मैं आप मन ला एक सजेशन देना चाहूँ। हाल ही म मैं हा भारती वर्मा जी से मुलाकात करे हूँ और भारती वर्मा जी से मैं पूछूँ, आप मन अपन प्रोडक्शन हाउस में नवा टैलेंट मन ला कैसे मौका देथव? लेकिन यहाँ के जो हमर जेला हम मतलब बेटी भैया मान के जो चलते हैं ना, वो मन बाद में लास्ट में जूता मारते हैं। मतलब जेला मौका देथव, हाँ। वही मन। मैं अगर ये बात झूठ आप मन ला लगही ना, तो मैं कतना झन ला मौका दे हूँ, वो मन ला ना पूरा पिक्चर के लिस्ट निकालबे, लिस्ट निकालने के बाद वो मन ला देखबे आईडी में जा जाके, तोला ना, मतलब ये बात कोई झूठ भी नहीं है, जाके तोला ऐसे सेम पता चल जाही। वो मन ला मैं बड़े बड़े सीन दे, बड़े बड़े रोल दे। तो मोला बताइस संगवारी हो, अभी हाल ही में जो एक गाना हा आए रहिस हावे, मया होगे मया, ओमा एक टैलेंटेड कलाकार निकलिस, जेकर नाम हावे नितिन देशमुख। ओहा रील बनाइस और भारती वर्मा जी ला पसंद आगे। ओहा सीधा डायरेक्ट फिल्म मा काम मिल गे। काम तो मिले हे दादा, लेकिन ऑडिशन भी देवा हे। मैं ह जब इंटरव्यू करेंव नितिन देशमुख के, तो पूछे रहेंव, आप मन ला अपन कलाकारी के दम मा काम मिले हे या आप मन ऑडिशन दे हव? तो ऑडिशन भी दिला रहिस हे। तो सवाल ये हे, जैसे कि आप मन ला मैं बताना चाहूँ, भारती वर्मा जी के कहना हावे, अगर कोई भी हमर प्रोडक्शन में काम करना चाहत हे, तो पहली मोर दिल ला जीते बर पड़ही। यानी कि गोल्डन ड्रीम प्रोडक्शन में जो भी गाना आथे, ओमा आप मन रील बनावव अउ ओला आप मन टैग करव गोल्डन ड्रीम प्रोडक्शन में, जेकर से आप मन के आईडी ला देखी, आप मन के टैलेंटेड ला देखी अउ आप मन ला ऑडिशन भी दिलाही अउ ओकर बाद फिल्म मा मौका मिलही। तो हमर छत्तीसगढ़ में कई ऐसे प्रोडक्शन हाउस हे, जेमन अपन प्रोडक्शन हाउस में नवा नवा टैलेंटेड मन ला मौका देथे, लेकिन नवा कलाकार मन वो चीज ला भुना नहीं पाथे। कहे के मतलब ये है संगवारी हो, टैलेंट ला सिर्फ दिखाना नहीं है, जीना है। तो ये रहिस हे आज के वीडियो। आज के वीडियो में हमन जानेन प्रोडक्शन हाउस हमर छत्तीसगढ़ में कै ठन हे अउ कै ठन मन के कैसे कैसे काम हे, जेमा के एक ठन के बारे में तो मैं आप मन ला बताऊं, बाकी मुलाकात होते जाही, मिलते जाबो, बताते जाबो। लेकिन आप मन सब्सक्राइब करे बर झन भूलाहू, काबर कि मैं ह तड़फड़ कभू भी ये वीडियो ला अपलोड कर देथंव। लकर धकर जोहार।